अब इन्ना नाम बचोत ढिबा गही मा बा, ई तो केतना मस्त टॉपिक रई। तो गुचा नम्है इन्ना ता टॉपिक रओ ढिबा गही महबा। ढिबा मने होरमर अख़ालदर की मला? हाँ। ई टीप रई एंड़ और ईद रई ढिबा गही महबा। महबा मतलब हिंदी एन्दर मनो कालो? हाँ, महत्व है कि मला? ढिबा गही महबा। तो नम्है जिनगी नू ढिबा गही अकय महबा रई, रई कि मा रई? हैं? आय? एरा? तो नीन काला बेद्दी? तो काले? बेडरा काला बेद्दी काले? काले? बेडरा को? चले। तो ढिबा गही महबा, ढिबा गही महबा मने ई 8 क्लास नू नेकिम रअदर जे कुँड़ुख़ मा बुझुरदर? तुम जानता है कि नहीं कुँड़ुख़? जानता है? अरे बहुत बढ़िया है। मतलब सब जानता है। खाली एले ना अख़ी मा अख़ी कुँड़ुख़? खाली ईद खाली बल्ली। इन्ना जाता एले मा अख़ी। थोड़े थोड़े अख़दी मला? हाँ, हाथ में चाड़े चाड़े। चाड़े चाड़े सीखना करना रे। तो ढिबा गही महबा, ढिबा मने पैसा, रुपया, है कि मला? नाम अक्कुन एरदत का ढिबा बअना एन्दरा हूँ मा मना ओंगे। लेकिन ढिबा गही चक्कर नू नमा गे अपन जान जियन हूँ मल खतरना तैना चिना रई, है कि मला? तो गड़बड़ मनो कालो कि मा मनो कालो? हैं? ने ने बअदर कि एन 10,000 जिनगी नू कमारओन, मतलब महीना सैलरी एंग्है 10,000 रओ, अइय्या भी कटओ कालो। हेके टुआ? 10,000 मा चलरओ? ई तरीके। ने ने बअदर कि 10,000 नू, मतलब 10,000 नेखा नेखा कटओ कालो, हेके टुआ? बढ़िया से, बढ़िया से, बढ़िया से, बढ़िया से, बढ़िया से। अरे, इबड़र गने ने बेंजे चुंजाम के ना, नहीं, कंजूसे नू इबड़र निपटो चोर कर। 10,000 में थोड़ी निपटेगा भाई। हैं? 10,000 नू तंग्है खई बओ कि गुचा एंगे इन्ना के सड़िया है दाचा। होले या तो सड़िया का हो तो ओन्टा सड़िया के दामे, ओन्टा सड़िया के नामे रओ इतना 8,000, 9,000। होले इसके इतना महंगा नहीं, 200-300 वाला साड़ी पसंद करो बस। है कि मला? तो गड़बड़ मनो कालो कि मा मनो कालो? तो आर ने ने बअदर कि कम से कम एंगा जिंदगी नू कम से कम 50,000 चाहिए मंथली, 50,000 लाइक उठवा। चले, गर्ल्स वालर की भी नेका लगी कि हाँ 50,000 कमारना चाहिए जिंदगी नू। बढ़िया जुटवाए। कालोन अर निम्है पति देवर करे भेंट ननोन एन। मा कमारर 10,000 मला, मतलब 50,000 मला। तो फिर एन मेनोन का अरे नीन एन्ने बआ लक्की मइय्याँ, कोई एन्ने हाल चाल रई। है कि मला? अब जैसी बात रई, इबड़र की जब बेंजा चुंजा मनो होले एंगन गा एड़ोर दिम, कि सर निमा गे बरना रई। और एन तो रअदन कि संजू सरस कालोस तो संगे संगे तो एन भी कालोन दिम। मला? तब बओन कि कान्हिया मइय्याँ एकत्र रई। हैं? तो अरे मंजा। तो चले ठीक रई, होरमर अपना अपना टारगेट भी लिखने रआ। जिनगी नू एन एन्दर बअदन, एंग्है भी सोच इबड़ा छोड़र जैसा दिम रई। मतलब 10,000 भी कमाएंगे तो भी जिंदगी बढ़िया से सलट जाएगा। और एरा, अगर जिंदगी नू हाय हाय ननी मला, तो नीन बढ़िया से खुश से पोल्ले हो जा। ठीक है, पैसा जिंदगी जीने के लिए जरूरी है, लेकिन पैसा ही सब कुछ नहीं है। है कि मला? अरे ठीक है, हम तुमको खूब पैसा देंगे, लो तुमको मतलब 10,000 लो, तो का हमको बढ़िया से नींद आ जाएगा का? नहीं आएगा। हम लोग तुमको लो 10,000 तुम लो और हमको घर का खुशी यहीं दो, मिल जाएगा का? मिल जाएगा का? पैसा से हम लोग नहीं खरीद सकते हैं इसको। मतलब पैसा से मा हेंदरा सकी, मतलब ठीक है हम दिल्ली में काम कर रहे हैं, लो 50,000 लो और हमको घर का खुशी यहीं दिल्ली में दे दो, है कि नहीं? तो का ऐसे होगा का? तो पैसा से नहीं कर सकते हैं। इन्ना जता ने भी आ बग्गे रईस आल मल्लर जे कि बितरका बेड़न पैसा करे हेंदा सकनर, हेंदा सकनर। नेकी मन्ने रईस आल रअनर इन्ना जता, जे बितरा केरा आ बेड़न अक्कुन पैसा करे होचो, जैसे कल, चले चेरो, चेरो कै तारीख रहचा? 21 तारीख रहचा, चौथा महीना 2025। तो 21 तारीख चौथा महीना 2025 नू एकासे नंजकय, अदिन नीन पैसा करे फिर इन्ना नना सकदय का, हेंदा सकदय का अन्ने? मा मना सकी, एकासे बेड़ा रहचा, एकासे सिचुएशन रहचा, अन्ने दोबारा मल मना सकी। इसीलिए पैसा ठीक है, जिंदगी जीने के लिए जरूरी है, लेकिन उतना भी जरूरी नहीं है। बिना पैसा के भी हम लोग जी के रह सकते हैं, रह सकते हैं कि नहीं? रह सकते हैं कि नहीं? अरे नम का और नीम पहले, नीम को का पहले अगर का पैसा मा रहचा, तो का नम्है आलर मा उज्जा लगियर का? उज्जा लगियर, बिना पैसा के भी, बस खाली खेती बारी नना लगियर, और दूसरा दूसरा चीज चाहिए, तो अदिन बदला बदली नना चालर। जैसे निंगा गेहूं चाहिए, आस गे तिकिल चाहिए, तो आस गे तिकिल चालर, आस गे गेहूं लेवालियर। मना कर, बिना पैसा का मना कर, हे बोला, आ बेरा, पैसा भी बहुत हन्नी रई। अगर मान के चला इसन, ई भारत देश नू, भारत देश नू अगर 100 आल रअनर, तो पैसन भी नमा गे एन्ने मेंटेनेंस उइया लगी, 100 आल रअनर, तो इसन कम से कम 10,000 डिब्बा वाला कागज वाला नोट रहना चाहिए। अदी ते बग्गे मा रहना चाहिए। 100 आल रअनर तो 10,000 खाली डिब्बा वाला नोट रहना चाहिए। है कि मला? इदी ते बग्गे डिब्बा वाला नोट मा रहना चाहिए। ये तो भारत देश नू सोचार के नीम चल रहा। भारत देश एरा लगदर होरमर। तो भारत देश नू सरकार एन्देर ननो, निमन ओन्टा इमेजिन चिअदन सोचा के दिन कोका। सरकार एन्देर ननो आद सोचो मला कि सारा भारत देश गरीब, गरीब, गरीब देश बोलता है सब कोई। हम क्या करते हैं ना, खूब धरी नोट छाप देते हैं। भारत सरकार खूब नोट छाप देते हैं। तो एकदम मुर्रुक नोट छापो चे एकदम, है ना, लेबदर की कुद्दा हेरो अंदाजे, है ना? हने नोट, जैसे एक बार वीडियो ओन्टा वायरल मंजकी चा, चाइना नू खूब धरी नोट लेबदर की कुद्दा लगी, है मला? तो अन्नेम भारत सरकार भी खूब नोट छापो चो। होले एन्देर एन्देर गड़बड़ी मनो, नीम सोचा? और सामान गही मूल्य बढ़रो कालो, है कि मला? या तो फिर एन्ने मनो, या तो फिर एन्ने मनो, ठीक है, हम आज बाजार जा रहे हैं 1 किलो मुर्गा खरीदने, तो 1 किलो मुर्गा खरीदने के लिए 1 किलो इतना मना मुर्गा होगा कि नहीं? और हमको जाना पड़ेगा, एक झोला एकदम इधर से पैसा लेके जाओ और एक झोला पैसा उसको दो और इतनी सुना मुर्गा मिलेगा तुमको खाने के लिए। है कि मला? काहे कि पैसा की वैल्यू तो कम में मनो कालो। फिर नीम कालोर देखी, ओन्टा झूला हेंदा केरकर, अब झूला ई बग्गे नखरा, और नीन पैसा चा, एक झोला एकदम पैसा चा, ओन्टा झूला ही। है कि मला? एक पैसा की मूल्य घटरा केरा, है कि मला? घटरा केरा और अदी की मूल्य बढ़रा केरा। तो निंगा एन्देर मनो, इसलिए ओन्टा देश नू एक बार एन्ने मंजकी रहचा, एका देश नू तो पता मला। होले अबड़र गे एन्देर ना पड़ा रे, पता रे, आग मुर्गा हेंदा केरर, तो सरा केरर, हाँ, मुर्गा हेंदा केरर, मंडा हेर हेंदा केरर, तो दू झोला पैसा होअर की चिच्चर, लीजिए दू झोला और 1 केजी मुर्गा दीजिए। हाँ, ओन्टा देश नू एन्ने गड़बड़ मंजा केरा, अंदाजी पैसा उरखिया चिच्चर, फिर अबड़र गे एन्देर मंजा केरा, गड़बड़ मंजा केरा, फिर एन्दराम भी हेंदा गुट्ठी नगे बहुत मुश्किल मना हेर्रा, हाँ। तो अदिन एरा एरा नमा गे सिखरना रई। तो पैसा ठीक है, जिंदगी जीने के लिए अभी नियम बना दिए इसलिए चाहिए, लेकिन उतना भी एकदम पैसा नहीं रहेगा तो मर जाएंगे, ऐसा बात नहीं है। अकर केरकर? अब गुचे इसन टूड़ुस एन्देर बअदस, ढिबा गही महबा नू। आ पता रई, ढिबा नमा गे होरमर गे, एरा ढिबा गही महबा आजकल अक्कुन ऐसा नंजा चिचकनर कि होरमर गे नमा गे ढिबा अक्कुन, मतलब एरा जोगवा जोगवा उइना चाहिए। जोगवा जोगवा उइना चाहिए कि माने एन्दरा रई, पता रई, होरमर अक्कुन नम्है आलर, अक्कुन आदिवासी आलर, आदिवासी आलर एन्देर गे गरीब रअनर, पता रई? अबड़र ढिबा बछा के मा उइनर, से ले नम्है आदिवासी आलर गरीब रअनर। अरे नीनिम सोचा नी, अगर अक्कुन नम्है जितना आदिवासी रअनर, होरमा आलर गे अकाउंट नू नीम कम से कम 5-5 लाख रुपया उइया गे चिचा। कै कै बग्गे? 5-5 लाख रुपया, एकाय, दहाय, सैकड़ा, हजार, 10,000, लाख। तो 5-5 लाख रुपया उइया गे अबड़र गे चिचिया, है मला? तो अबड़र गे बेट्टा लग्गा हरो कि हमरे से बड़ा तो रईस और कोई है ही नहीं है। लग्गा हरो कि मल लग्गा हरो? 5-5 लाख रुपया अकाउंट नू होरमर गे रओ। होले आस पूरा हीरो बनाए हरोस कि मल बनाए हरोस? तो नम्है आदिवासिर मइय्याँ बस ओन्टे कला गड़बड़ चीज रई कि अबड़ा जितना महीना की कमानर मला, अबड़ा पैसन बचा के मा उइनर। समझ बरचा? जिंदगी नू नीम जितना भी कमारदर, अदिन नीम जब पैसा सेव नना गे अक्कर केरकर मला, जिंदगी एकदम मस्त कटो। जैसे कि मान के चला, मंथली सैलरी नीम 10,000 कमारआलदर। कै बग्गे कमारआलदर? 10,000। और निंग्है फैमिली रअनर, फैमिली रअनर कहने का मतलब रई, ओन्टा नीन, ओन्टा निंग्है वाइफ, ओन्टा निंग्है ख़द्दस, ओन्टा मइय्याँ ख़द्दस। चार गो मंजर केरर, काहे कि सरकार, भारत सरकार बाचकी कि हम दो हमारे दो, मतलब चार गो रहना चाहिए। तो अगर चार गो रअदर और नीन महीना कमारआलदर ओन्टे कला 10,000, तो 10,000 नू भी बढ़िया कटा सकी। एन्देर गे इदिन मेना, निंग्है दुइयो मइय्याँ और बाबू सरकारी स्कूल नू पढ़ा कालनर, इबड़र गे तो कुछ खर्चा बर्चा लग्गा मा लगी, लग्गा लगी का? अब ठीक रई, 10,000 नू एन्देर ना, 5,000 गे जे ओन्ना मोखना मना हेलरकी रई, अदिन सौदा गुट्ठी नना की 5,000 नीन एकदम बचाए के, और निंग्है हनी, मतलब 5,000 गे सौदा गुट्ठी नना महीना नू ओन्ना मोखना मना काला लगी 5,000। तो भी 5,000 एन्देर नन्ना रई, 5,000 ते भी निंगा गे एन्देर नन्ना रई, 3,000, 3000 ऐसा नना कि नीन 3000 ओन्टा अकाउंट, जब भी इसीलिए नमा गे अकाउंट पता रई, दू गो खोलताना चाहिए। कै अकाउंट खोलताना चाहिए? दू गो। ओन्टा अकाउंट रहना चाहिए कि अइय्या नीन पैसा जमा नन्ते कलो, अइते कभी पैसा मल्ला ओथरना। आद निंग्है एन्देर नू पूंजी आद जमा मनते करो, जैसे चुक्का, चुक्का उइदर की मला, आ चुक्कन थोड़ी ओथरदर नीम, ढेरे मनी कल नींदी कले तब ओथरदर। अन्नेम अकाउंट ओन्टा खोलना, दू गो अकाउंट रहना चाहिए। ओन्टा अकाउंट नू 3000 एकदम हर एक महीना डालते कला, 3000 बछरआ लगी, और 2000 निंग्है गुसन का और रई मला एक्स्ट्रा, ये 2000 निंग्है खाई गे चीते कला, बाकी ठीक है, तुमको कुछ अगर जरूरत उरत लगेगा तो यही 2000 से तुमको और बीचे में खरीद उरीद लेना है ना। और 3000 अकाउंट में हमेशा 10,000 में 3000 एकदम बचाते जाना है, है कि मला? फिर इबड़ा परिवार महीने महीने 3000 डलायर कना, तो इबड़ा कलम गरीब मनोर? मा मनोर इबड़ा। जब तंग्है बेटा बेटी की बेंजना लेखा मनो मला, अले 3000 चला ना, तो एकदम 3 लाख, मतलब 6 लाख, 10 लाख एन्ने जमा मनो कलो, मनो कलो, मा मनो कलो, हैं? तो सोचा कला, नम्है आलर गरीब एन्देर कना, नम्है आलर पैसा बचवाना की हाला नुम बलनर। मतलब ठीक रई, महीना भर नू बढ़िया एक सप्ताह नू ओन्टा अक्कुन एरा, का बग्गे कमाना एरा, ओन्टा मिस्त्री नलख नना कादस, होले आस गे एक दिन की पैसा 600 ख़क्खरी। का बग्गे ख़क्खरी? 600 ख़क्खरी। और 600 ख़क्खरी, 600 एन्दरा अक्कुन 700 भी ख़क्खरी, ख़क्खरी कि मला ख़क्खरी? मिस्त्री काम तो एन 600 दिम जोड़दन। तो ईस पूरा 30 दिन नलख नंजस, है ना? 30 दिन नलख नंजस, तो 30 दिन नू ईस गे पैसा फिर ईस गे मंजा केरा, 30 दिन नलख नंजस, तो 6 का 6, 6 12, 6 त्रिक 18, 18 मंजा केरा और 1, 2, 3, तो 1, 2, 3, एका दस, सैकड़ा, हजार, 10,000, ईस गुसन एरा 18,000 मंजा केरा। मिस्त्री काम नना कालर तो सर ईस गुसन का बग्गे कमारस एक महीना नू? 18,000। तो एन ठीक बात नहीं सिर्फ कि 18,000 में क्या करो तुम, 10,000 को तुम क्या करो, महीना में घर को चलाओ, 10,000 का डायरेक्ट तुम घर में चलाओ, और 8,000 में भी 5,000 तुम बैंक में जमा कर दो। कहाँ जमा कर दो? बैंक में जमा कर दो। और 3,000 रखो, 3,000 का कभी इमरजेंसी कुछ पड़ गया उसको तुम यूज करना, अपना वाइफ को दे दो रखने के लिए, और 5,000 को तुम बैंक में डाल दो। वो इमरजेंसी फंड हमेशा तुम्हारा रहेगा और वहाँ जमा होते रहेगा। फिर तुम वो कहियो गरीब होगा वो? कभी आस गरीब मल मनोस। नम्है आदिवासी गुसन इदिम ओन्टा कमी रई कि अबड़र पैसा जमा मल नन्नर। अबड़र एन्देर नमला, नम्है आदिवासी आलर की गड़बड़ी एन्देर मनी काली, पता रई? नम्है आदिवासी की गड़बड़ी ईद मनी काली। 18,000 कमानर, अबड़र अख़आ लगनर कि अरे, इस महीना तो हम पूरा काम किए हैं, हमको क्या मिलेगा? 18,000 रुपया पूरा, अभी महीना पूरेगा तो आएगा। तो अब 18,000 मिलेगा तो हम का का करेंगे ये पैसा से? तो चलते हैं, अब क्या करेंगे पता है? 18,000 में चावल का देना है इतना, इतना, इतना देना है। अब 10,000 मेरा चावल उवल का, घर उर का सौदा निकल गया। अब 8,000 को हम का का, मतलब, खरीदेंगे, का खरीदेंगे? तो जाते हैं, इस बार खरीदेंगे हम मोबाइल। अब मोबाइल भी हेंदा केरर, तो मोबाइल हेंदा केरर और एन्देर नंजर बअर, 8,000 ईस गुसन बचरकी रई, लेकिन उधार ननर की और इबड़र 15,000 की मोबाइल हेंदर चिच्चर। अब 7,000 अगले महीना में कमाएंगे होले उसको देंगे ना, अभी इतना में दे दो। का ई 8,000 बचाएगा? 8,000 और उल्टी पैंचा हो गया, तो ये कभी बचाएगा पैसा? तो नम्है आलर इदिनुम गड़बड़ी ननर। एन्देर ननर, मतलब अबड़र की चिच्चके 15,000 चिच्चके मला, होले अबड़र 30,000 की सामान हेंदोर लेओर। हेंदोर के बा हेंदोर? नम्है आलर इसानुम गड़बड़ी ननर। एकासे, यार, जब निकान में एरदर मला एंग्है संगेरिन भी भारी कमारा कनर एकदम बड़ी हँसी खुशी ते। अब भारी कमानर और 1-2 साल कमानर और बरनर और अबड़र गुसन पैसा लेके बरनर, 1 लाख, 1.5 लाख पैसा लेके बरनर, हमा? बरनर कि ई सारा देवन हम तो बहुत पैसा कमा ली साला, 1-1.5 लाख मेरे पास है। एकदम बरनर हीरो लेखा और एन्देर ननर कानर देखे ओन्टा बाइक हेंदनर और बाइक अबड़र की सिंपल बाइक थोड़ी रओ, KTM bike रओ अबड़र की, एन्देर बाइक रओ, KTM bike. अब एरा इसन KTM bike रओ, आद ठीक रई, 1,50,000 लेके अबड़र बरचर, 1,50,000 अबड़र लेके बरचर, लेकिन KTM कालर के अबड़र हेंदियर 2,50,000 गे। का बग्गे हेंदियर? 2,50,000 गे, वो भी लोन नू, किस्ती नू, है मा? 2,50,000 गे। बेटा, जितना तुम कमाया नहीं, उतना का डामाडोल तुम काहे ले लिया और एगो, है कि नहीं? अब उसके बाद इसमें KTM में तेल डालो, लंदर डालो, फंदर डालो और उधर किस्तियों भरो। अभी बेटा कंगाल नहीं होगा तो फिर और का होगा? कंगाल मनोस कि मा मनोस? तो इदिम गड़बड़ी नन्नर। नम्है आदिवासी आलर इबड़र गुसन 4 लाख भी मंजा केरा मला, होले एन्देर सोचोर, अब जाते हैं हम बोलेरो खरीदने। और कालर की 4 लाख ईस गुसन रई, और कालर की ईस असन 3 लाख रुपया चिओस, और साला 12 लाख की फाइनेंस नन्ता की बरओस। 12-15 लाख की बोलेरो, 12-15 लाख की ख़क्खरी मला, फिर जिंदगी भर भरते रओस। है मला, नमा गे नन्ना जातियारिन एरा की सिखरना चाहिए कि ठीक है, हमको बोलेरो खरीदना है तो सेकेंड हैंड खरीदो ना, डायरेक्ट तेरा 12 लाख का गाड़ी 3 लाख में, 2.5 लाख में मिल जाएगा बोलेरो, मिलेगा कि नहीं? फिर तुमको बोलेरो का क्या जरूरत था, मतलब क्या जरूरी था? तुम चाहता था कि कहीं मेरा गाड़ी बोलेरो बुक में जाए, चाहता था कि नहीं? और 1 रुपया आए तो सब वो गाड़ी से तो होबे जाएगा, हुए जाएगा, मनो कि मा मनो? तो झूठ, हाँ, इन्वेस्ट तो एकदम अंदाजी हइये मई बग्गे अबड़र सोचा ओंगदर, है मा? देखी फिर नम्है कुँड़ुख़र गुसन गड़बड़ी मनी। अक्कुन बे तेंगा चलदन, नम्है कुँड़ुख़र गुसन अक्कुन जेतना बे एरोय मला, तो बेद्दोय मला, होले अबड़ा अक्कुन कुँड़ुख़र बेद्दोय बे नेखा नेखा गुसन 2 लाख रई, एड़पा एड़पा कालर की सर्वे नने मला, और मेने कि नेखा नेखा गुसन अक्कुन 2 लाख अकाउंट नू रई, होले नीन 100 गो एड़पा नू, 100 गो एड़पा नू नीन खाली बेद्दोय का पाँचे छेवे गो आलर गुसन अक्कुन अकाउंट नू 2 लाख रई, बाकी बात नेखा गुसन हूँ मल्ला होते। चैलेंज से एन्ने मना सके एन तेंगा चाहर कदन। बेद्दे होले। रई होते नेखा गुसन 2 लाख अकाउंट नू? मल्ला। मल्ला होते नम्है कुँड़ुख़र गुसन। इसन एक अच्छा ध्यान मा काली। और अकाउंट भी का के फायदा वाला चीज है कि पता रई, नम्है कुँड़ुख़र एसकन जमा ननर पैसा, एलआईसी और सहारा नू। एलआईसी और सहारा नू, जे कि एलआईसी और सहारा निंग्है एकदम ठाक, खाली पैसा मोख़ो गोल, है कि मला? लेकिन नीम एरा कभी भी एलआईसी और सहारा नू पैसा अमके उइया और अमके सजा, ई सब बहुत बेकार चीज है कि अगर उइनम रई तो भरोसेमंद अकाउंट नू उइके, जैसे स्टेट बैंक ऑफ इंडिया, इया उइया, इया 5 लाख उइया, निंगा के 10 साल ख़ोख़ा ए 10 लाख चिओ, कै बग्गे चिओ? 10 लाख चिओ। लेकिन ई सब फालतू फालतू चीज नू पैसा सजार की और बर्बाद नन्ना चिनर। अकर किरकर, इबड़न एलआईसी और सहारा नू पैसा सजनर ले एकासे अबड़र गे मा ख़क्खरी अदिन मेना। मान चले एलआईसी की कोहाँ ब्रांच है कि इदिग और ओन्टा ब्रांच इसन रई। अब इदिग और ओन्टा ब्रांच इसन रई। अब निंग्है गुस्ते जे पैसा होआ लगी मला जमा नन्ता गे, आस गे इदी इतरा एन्दरा हूँ पता मल्ला। ईस पैसा होआलदस और इसन अकाउंट नू कालर की डला चा लगदस। और ईस नेखा नलख ननालदस आद हूँ ईस गे मल्ला पता बढ़िया से, है मा? ईस गे आद हूँ मल्ला पता। बस ईस गे फायदा एसकन ख़क्खरा लगी अदिन मेना। फायदा ख़क्खरा लगी कि ओन्टा आलारिन ईस 1000 जमा नन्तादस मला, आयते कुना ईस गे 200 मोख़ा ख़क्खरी कली। का बग्गे ख़क्खरी कली? 200। तो ईस सोचदस कि हम 10 गो आदमी को जमा कराएंगे तो मेरा 10 गो, ये 2000 मेरा फायदा होगा, है कि नहीं? मतलब मेरा भी फायदा हो रहा है और ईस जितना जमा नन्तोस, अदिन जमा नन्तोस और 200 तान उइदस लोदस। माने और उसके बाद एन्देर मनी एक दिन इबड़र गुसन ढेरे पैसा मनी कली, बस इबड़र हुरमी मोबाइल उबाइल स्विच ऑफ ननर की इबड़र बोंगनर कनर। अब फिर ईस जितना जमा नन्तचकस आलारिन, अब ईस नेखा गुसन पैसा नेअर के अबड़र गे किरतोस, नेखा गुसन किरतोस, है कि मला? गड़बड़ मनी कि मा मनी? और फिर ईस जितना भी कॉन्टैक्ट नंबर रहत रई, अइय्या फोन नंजर एरदस, हुरमी स्विच ऑफ, इसन काला की बेद्दस, आद हुरमी स्विच ऑफ। फिर ईस गने जिंदगी ऐसा मनी कली पद्दा नू नरक मला कि एरना लेखा मा रहत रई। अक्कुन एंग्है पद्दा नू ओन्टा से एन्ने एलआईसी नू पैसा जमा नन्ता लगियस, तो अक्कुन एन्देर नन्नर पता रई? आस बोंगस केरस और हुरमर की पैसा 1 लाख, 1.5 लाख, 2 लाख डुबरा केरा, बस एन्देर नन्नर, ईस बरदस मला, पद्दा तरा कुद्दा गुट्ठी, होले आस गे मोटरसाइकिल की चाबिन ले होनर नेकिम, आस गे मोटरसाइकिलन नेकिम ले होनर, आर गुस्ते मोबाइलन बच्चर की ले होनर नेकिम। माने कि हाँ बाबू, तेरे पास 2 लाख रुपए जमा किए थे, वो पैसा तो डूब गया भाई, अब तुमसे हम कैसे वसूल करेंगे, तेरे पास क्या है, किससे वसूल करेंगे? एन्ने बार आस चींख़दस अक्कुन, एन्देर नना सकदस। आस के साला खेआ घुमा बनी, शादी ब्याह कर लिया, मरेंगे तो फिर कौन उसको देखेगा, है कि मला? तो एन्ने भयानक डुबरा डुबरा रह कनर और नम्है आलर बग्गे दिमाग मा लगनर और गड़बड़ी में निकली। तो ई सब गुट्ठी नू पैसा गुट्ठी जमा मल्ला नन्ना, नम्है आलारिन एकासे तेंगोय समझ नू मा बरे, हमा? तो ई सब चीजन रियल रियल इरकम दकी अक्कुन समझ नू बरचा। अब गुचा नाम फिर ढिबा गे मा बरदत। निमा गे का कोहाँ आल जिंदगी नू बन्ना रई, तो पैसा जमा नन्ना इम्पोर्टेंट बुझुरकी, समझ बरचा? अगर अकाउंट नू 2 लाख गदगद्दा के इसन भरकिर मला निंग्है, तो एन्ने चपल अत्ता के भी काला लगदय मला, फिर भी निंग्है एटीट्यूड रओ, साला हमसे हीरो बनता है, अभी लेके आएंगे गाड़ी हम, है कि नहीं? रओ कि मा रओ, हैं? चप्पल पहने तो का समझ लिया रे, डायरेक्ट बोय, बोय कि मा बोय, हैं? बोय कि मा बोय नीन? चप्पल समझ लिया, और तुम जूता वूता पहना है, सब तुम बोलो ना, तेरा जेब में है एको काठी? फिर बोले, खिलाओ रे, तो तुम बोले, कह रहे, पैसे नहीं है। और चलो, तुम कितना खाएगा, हम खिला के दिखा देते हैं, है कि नहीं? हैं? तो औंगे बाचकदन कि पैसा हमेशा अकाउंट रहना चाहिए, उसके बाद हीरो बनना निंग्है, अरकन निंग्है ता हुरमी चेंज मनो कालो। लाखे रओ सिंपल, है मला? तो ढिबा ही बग्गे जरूरी रई। ढिबा ठीक रई, जरूरी रई, लेकिन ढिबा हुरमी चीज मल्ली जिंदगी के लिए, है ना? अक्कुन एन मेना एसन, नेखा गुसन खूब दरी ढिबा गुट्ठी रई, अबड़र गुसन चौकी पलंग नू हंदरा गे असन चैन मल्ला रई, लेकिन नेखा गुसन ढिबा गुट्ठी मल्ला, असन कालर किसानस नेरा, पूरा हेखेल नू बिंदास हंदरा हेलरकदस। जे मास रात के एकदम 8 बजे बेटरदस, और पैरी ख़ोंवा 7-8 बजे चोदस, एकदम मस्त, कोई टेंशन नहीं, कुछ नहीं। और नेखा गुसन पैसा रई अबड़र, सरा 10-11 बजे एकासे लुलुम छुछुम मंडे ओना के हंदरनर, और फिर 4-5 बजे सरा अल्ला बेरखा जैसा चोनर कनर। चोनर कनर, चोनर कनर। अबड़र गुसन नींद चैन रई अबड़र गुसन। तो इसीलिए बादन कि उ सब के चक्कर में मत रहो, आराम का जिंदगी एकदम मस्त जियो। है कि मला? अन्ने। अम गुचा पढ़ार की टूड़ुस एन्दरा तेंगा बेद्दस, अदिन नाम एरदत, हमा। आगे इसन एरा, ढिबा गही महबा, नीम भी संगे संगे बा, हमा, ढिबा गही महबा। एरा, कोहाँ लेखन सौंसे राजी नम्है। राजी नू हुरी आलो निंदकी रई। कुँड़ुख़र गुसन हुरमी रई। खरा पोक्ता जिया कया रई। ढिबा अरजआ गे इन्द्रिइम नलखन नन्नर। मुदा बलनर ढिबा गही महबन। तंगआ राजी नू नलख निंदकी रई। पहें नन्ना राजी कानर ढिबा अरजआ गे। तंगआ राजी किर्रनर ढिबा गा ओन्दरनर। मुदा झुड़ुंग झुड़ुंग भट्ठी एड़पा कानर। एकासे बछरो ओन्द रुपया। इकला अखोर ढिबा गही महबन। मानिम सौंसे राजी नम्है दिम राजी। खल उखड़ी निंदकी रई। पहें नन्नर गुसन नलख गे कानर। खरा खिलपाय ती ढिबा अरजानर। मुदा घोखनर कानर जिया गही खिलपायतन। मुदा मोधरनर कानर जिया गही खिलपायतन। जोगबआ बलनर ओन्द रुपया। मतलब एरा टूड़ुस इदिन बआलदस कि जोगबआ बलनर 1 रुपया, हमा, मने बछबआ बलनर 1 रुपया। आगे एरा, तंगआ राजी ता धन खुर्जिन अम्बर। कानर नन्ना राजी इट्टा भट्ठा। खरा बिड़ना नू एवंदा खिलपाइत ती इट्टा कुमनर। मानिम जोगाबानर किर्रनर तंगआ राजी। मुदा भुंगनुम कानर भट्ठी एड़पा। इकला अखो ढिबा गही महबन। जिया ती घोखनर कुँड़ुख़ारिन। बअदस कि जिया ती घोखदन कुँड़ुख़ारिन। सुधरारोर ढिबा गही महबन अखोर। सौंसे राजी नम्है दिम राजी। एकासे बछरो ओन्द रुपया। इकला अखोर ढिबा गही महबन। तो सही बात रई, है कि मला? नम्है आलर ढिबा गही महबन, ये मला कानर देखी बिड़ना बिड़ना खूब खटनर, लेकिन तो भी समझ नू मा बरे, हमा? चले अक्कुन समझा समझा बचतादन इसन एरा फिर हूँ। अक्कुन नीम खाली मेना, कोहाँ लेखन सौंसे राजी नम्है, राजी नू हुरमी आलो निंदकी रई। कुँड़ुख़र गुसन हुरमी रई, खरा पोक्ता जिया कया रई। ढिबा अरजआ गे इन्द्रिइम नलखन नन्नर, मुदा बलनर ढिबा गही महबन। तो एरा नम्है कुँड़ुख़र ढिबा अरजआ गे इन्द्रिइम नलख नन्नर, नन्नर गे नन्नर। लेकिन नम्है कुँड़ुख़र हइम बलनर ढिबा गही महबन। है कि मला? अरे नाम कुँड़ुख़त एन्दरा आल हिकदत पता रई? नम्है गुसन जमीन जगह हुरमी रई, खूब एकदम निंदकी रई। निंदकी रई कि मा निंदकी रई? नाम तेंगा लगदन एन, ढिबा मा कमारोत मला, तो भी रई कालोत, लेकिन नन्ना आलर ढिबा मा कमारो मला, तो अबड़र पोल्लोर रआ। इबड़ा जमीन जगह खूब धरी इबड़र गुसन निंदकी रई, निंदकी रई कि मला? खेती बारी ननोर, अरा आड़ियम से ओनोर मोख़ोर रओर। कोई दिक्कत रई का? एन्दराम हेंदक जरूरत रई कला? नीम बअदर की बेक हनोर सर, अरे बेक भी मा मोख़र की नाम रआ सकदत। रआ सकदत मने दर? मरचा नमा गे लगबओत दिम चोत हुरमी ए टू जेड रई। अरे नीम ईरकर दर। जब नीम एरदर कि डेम गुट्ठी निकिम इंजो धरआ केरका दर। होले इंजो धरअर की एम एन्दर नना लक्कम, थेथर ओला नोथरआ लक्कम और एन्नेम थेथर ला चिचन लगबआ लक्कम, और इंजो धरअर की अइय्या फड़कअर की सरा मोख़ा चिआ लक्कम। कुछ की जरूरत मल्ला। होने बरचा, फिर नीम एरोर पच्चो पचगिन एरोर, कि ने ओसगा लवा काला लियर मला, ओसगन लवआ लियर अतरम और कीड़ा लग्गा चिता रआ लगिया, माचिस गुट्ठी होचका रआ लियर, अरे चिच्चे ओदा बुसु ओतगा और उसके बाद बोछन भोला जो हनी ओसगन झोला और उसके बाद अदिन कूल ते चर्रा, फिर अदिक पोटन ओथरा चा हुरमिन और असनुम फड़का और उसके बाद हुरमिन मोखा चा। खतम। समझ बरचा? अरे अक्कुन भी पचगिर अन्ने नन्नर। समझ बरचा? एन्ने मोखना चिन्नर। कुछ गही जरूरत मल्ला। तो अक्कुन भी नम्है कुँड़ुख़र गुसन जमीन जगह की कमी मल्ला। अबड़र खेती बारी ननोर और आराम से ओनोर मोखोर रओर। दुनियादारी से कोई लेना देना। अब कहने की बात रई कि कुँड़ुख़र खूब ढेरी नड़ियारनर गुट्ठी, मा नड़ियारनर गुट्ठी। नड़ियारनर? मा नड़ियारनर गुट्ठी अबड़र। नम्है कुँड़ुख़र गुसन ई सब हुनर पहिले तेम चिच्चका रई। नम्है नस नस नू बसका रई। है कि मला? हन्ने, कोरोना वायरस बरचा बहुत आलर टपकरा केरा, नम्है कुँड़ुख़र टपकरा ने कि? अबड़र तो सारा मास्क तक मा अत्ता लगियर, है कि मला? लेकिन फिर भी ठीक रअनर। चले आगे एरा इसन। एरा इसन, तंगआ राजी नू नलख निंदकी रई, पहें नन्ना राजी कानर ढिबा अरजआ गे। तंगआ राजी किर्रनर ढिबा गा ओन्दरनर मुन्दा झुड़ुंग झुड़ुंग भट्ठी एड़पा कानर। एकासे बछरो ओन्द रुपया इकला अख़ोर ढिबा गही महबन। सही बात रई। कानर देखी कमारनर तो एकदम खूब दरे। 2 लाख कमारा की बरचर, लेके बरचर, अब झट झट एकदम भट्ठी एड़पा कानर, असन चीनर, और झरा ओना की बरनर, और खूब हीरो बननर, देखी कालर की ओन्टा मोटरसाइकिल हेंदनर, और फिर कालर की हेड्डे खेस ना चीनर। है मला? ले दे के बराबर, असन मड़सियर केरा, मड़सियर केरा, मड़सियर केरा। तो ई सब चीजन नमा गे अख़ना मनो, अके परबीन, अके मके? हाँ। तो और एकदम घरी घरी भट्ठी एड़पा कानर, ईद एकदम बहुत गलत चीज हकी। नीम झरा ओनुम सोचदर का नीम? हैं? एरा झरा हड़िया तमकू एन्दरा मल्ला मोख़ना। ए निमन तिंकर रहचकन कि झरा हड़िया तमकू मोख़ना ते धीरे धीरे नीम निम्है 15 से 20 साल की जिंदगी की उमर एन्दरा ननो चोर, कम ननो चोर झरा हड़खी ओनोर होले, समझ बरचा? हैं? निमा गे ने लग्गी, निमा अक्कुन बहुत सारा पच्चो पच्चोरिन एरदर ले बअदर कि, अरे आजी, आजी गा जिंदम रई, लेकिन आजस टपकरस केरस। मेन रीजन एन्दरा रई, आजस बहुत हीरो बना लगियस। आस बआ लगियस कि एन सरा नलख नना कादन तो बरआ की एक एक बोतल झरा मा ओनोन एन, तो ओना लगियस, और ओना लगियस और आस आजी तो पहले चिल केरस, 15 से 20 साल अदी तंग्है उम्र कम नंजस अदी ती मला, और आस पहले चिल केरस और आजी अक्कुन जता जिंदा रई। है कि मला? तो नीम भी जब एक कोहाँ परदोर कालोर, और बोर कि, "अरे देवानंद सर को छोड़ो ना यार, उसको क्या टेंशन लेता है, तुम इधर दारू हड़ी पियो ना, वो यहाँ देख रहा है क्या?" तो पिएगा तो क्या होगा? पिएगा तो किसका? तुम्हारा बॉडी का नुकसान होगा, तुम खराब होगा, तुम जल्दी मर जाएगा, फिर हम कहियो बूढ़ा हो जाएंगे तो भी कैसे डंडा ठेकते, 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 ठेकते जाएंगे। और बोलेंगे, "अरे अनमोल का घर तो यही है, वो किधर है?" तो तुम्हारा घर से बोलेगा, "वो तो काले परसों टपक गया।" अरे बेटा, हम जिंदे हैं, वो कैसे टपक गया है? तो वो कैसे टपक गया? तो वो दारू हड़ी पी रहा था तो नहीं टपकेगा का? है कि नहीं? अरे ठीक है, तुम लोग से मेरा 10 ही साल का नारक फर्क है, तो तुम तो दारू हड़ी पी के 15 साल, 20 साल ऐसे तुम लोग खत्म कर देगा उसको, तो गड़बड़ होगा कि नहीं? पता चलेगा हम ठेकते ठेकते गए, तुम लोग के घर में सब टपक गया दारू हड़ी पी के, है कि नहीं? अरे हमें जिंदा है, अरे मेरा पढ़ावल मेरे से पहले कैसे टपक गया, है कि नहीं? तो निमा गे इदिन ख्याल नन्ना रई, अकर, हैं? इसका दादी हाड़ी पीती है? कौन ई पीता है हाड़ी? नहीं पीता है? हैं? ये सब नहीं पीना है, नहीं तो टपकेगा मेरा से पहले, है ना? टपकना है मेरे से पहले। ये देखो, जानते हुए भी हम लोग का इंसान बहुत गलत करता है ना। कभी कभी ऐसा लगता है कि दिमाग दे दिया, लेकिन उसका दिमाग का यूज ही नहीं हो रहा है, है कि नहीं? अरे देखो, सबको सिगरेट, हाड़ी, दारू पीता है कि नहीं? क्या उसको नहीं पता है कि पीने से गड़बड़ होता है? लेकिन फिर भी पीता है, पता नहीं कैसे, है कि नहीं? हाँ, लिखा रहता है, छापा रहता है, तो और लिख के फोटो को देख के ऐसा लगता है कि सारा ये था, ऐसा हो जाता है, एकदम नहीं पिएंगे, नहीं खाएंगे, लेकिन तो भी सारा खाता है, है कि नहीं? तो हम लोग को सीखना है, हम लोग भी पिएंगे, खाएंगे और नहीं तो पढ़ने और नहीं पढ़ने में क्या फर्क है? कुछ फर्क है? एन्दराम फर्क रई? ये चीज नमा गे अख़ना लगो। चले आगे एरा। मानिम सौंसे राजी नम्है दिम राजी खल उखड़ी निंदकी रई। अरे राजी नू नम्है दिम खल उखड़ी निंदकी रई मला। आगे एरा। पहें नन्नर गुसन नलख गे कानर, और नन्नर गुसन नलख गे कानर, खला खिलपाई ती ढिबा अरजानर। मुन्दा मोदनर कानर जिया गे खिलपाई तन, जोगाबआ बलनर ओन्द रुपया। और मोदनर कानर के एकासेम कमारकम और एको रुपयन जोगबआ के उइया बलनर, नम्है कुँड़ुख़र। आगे एरा, तंगआ राजी ती धन खुरजिन अम्बनर, कानर नन्ना राजी ईटा भट्ठा, खरा बिड़ना नू एवंदा खिलपाइतन ती ईटा कुमनर, मानिम जोगाबानर, किरनर तंगआ राजी, मुन्दा भुलुरनुम कानर भट्ठी एड़पा। फिर उसके बाद भुंगनुम कानर भट्ठी एड़पा। इकला अख़ो ढिबा ही महबन, और इकला अख़ो ढिबा ही महबन। नीम ईटा भट्ठा केरका रअदर कभी? आय? एम एन्ने इसन। एन जब सन्नी रहचकन त एंग्है आयो गने एन ईटा भट्ठा केरका रहचकन, समझ बरचा? ईटा भट्ठा नू एंग्है आयो गर ईटा गुट्ठी कुम्मा लगियर और एम छोटे छोटे रहचकम, एम बेचते बेचते रआ लक्कम। एम्है चिमनी भट्ठा एन्ने ईटा भट्ठा रआ लगिया, मा? एम तो डस्टर उइका हइये मलका रई, एंग्है बोर्ड निंदिया केरा इसन। तो एन्ने ईटा भट्ठा रआ लगिया और एन्देर मना लगी पता रई, एन्ने रहचा मला, तो इसन इसन इतरा कुइला डल रआ लगिया, मा? इतरा कुइला डल, इतरा इतरा सागरो एन्देर मना लगिया, ईटा बिया गे रआ लगिया। और एंग्है आयो गर बआ लगन कि आयो एन असमा मोख़ोन। होले एन्देर नना लगी पता रई, आयो ई चिंदी नू, इसन चिंदी मना लगी मला, आ चिंदी नू ई कोहाँ कोहाँ असमा पूरा ई मोट मोट गला असमा कमआ लगी एकदम पूरा फराठा लेखा। और इदिन असन कालर की अतखा गने टिपार के इया माड़ा चल गया। और पैरी कालर की एम ओथरार की मोख़ा लक्कम पूरा सोंधा सोंधा कटुर कटुर लग्गा लगिया मोख़ा। समझ बरचा? तो एम बड़ी मोख़ा लक्कम एन्ने और एन्ने आयोद असमा कमआ चल गया। है मला एन्ने का भट्ठा नू जब सन्नी बेड़ा रहचकम तो और एन्ने एन्ने इदी इया हन्नी गुट्ठी सजा लिया तो इया पूरा हन्नी अंदर अंदर हन्नी कमचका रआ लगिया, है मा? अबड़न एम कालर की खूब बेचका कुद्दा लक्कम। समझ बरचा? कोरचका कुद्दा लक्कम, चिल्लारका कुद्दा लक्कम। हद्दे बेड़ा नू कर। तो आद अक्कुन भी याद बरी और बहुत मजा बरी। है मला? अक्कुन एन्ने का चिमनी हुद हुतरा रई, आद अतरा, आद अतरा, ईरका दर मला? हाँ, इदे, ई ओन्टा चिमनी का अक्कुन मइय्याँ वाला मंजा केरकी रई, है मला? और ओन्टा चिमनी एन्ने वाला मंजा केरकी रई। छोटे बेड़ा रहचकम हने याद बरी एंगा गे, एन्ने रहचकम मला? तो असन और भी ईटा कुम्मा केरका चर अबड़ा रआ लगियर, एंग्है आयो बरु केरका चर गेच्छा बाहरी, और एम भी बाहरी केरका चर। तो एन्देर ले जब मंगर मंगर बरआ लगिया मला, तो होरमर जितना भी डेरा नू इतरा रआ लगियर मला, अबड़ा होरमर बाजार चिरका लगिया। और एम हद्दे हद्दे एन्देर नना लक्कम पता रई, ट्रैक्टर नू एम तुक्कर के एन्ने कानो अरगआ लक्कम। तब मिला के चेंगड़ा चेंगड़ा अरगआ लक्कम, और पता मला पहले तो ट्रैक्टर भी एकासे रहचा, छाता की डंटिन थोड़ा सा ठोकार के एम चाबी लेखा कमआ लक्कम, और ट्रैक्टर नू अरा तुक्कर के सर एन्ने ना, और सर एन्ने ऐंठालिस मला, जो तो बोलते स्टार्ट मना काले, सर स्टार्ट। अब होरमा कुक्कोर अइय्या अरगा लक्कम, और चलो सरा भट्ठा किनारे, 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 किनारे घुमाइते रहो भट्ठा, भट्ठा, भट्ठा। एक दिन तो गड़बड़ ऐसा मंजा केरा कि एकासे तो बछरकन केरकम। और इट्टन ओथरा ओथरा एन्नेम मला इतरा सरिया सरिया उइकर आलियर। तो एक दिन एन्नेम ट्रैक्टर किर्रालियर, इट्टा थोड़ा इदे एन्ने सरिया उइकर चाहे मला। तो इतरा तले इसन ओन्टा इट्टा रहचा, इतरा तले ट्रैक्टर बरआ लगिया, आ ओन्टा इट्टा नू अरगिया केरा ट्रैक्टर। तो जैसे बात रई, एम हद्दे बढ़िया थोड़ी धरचका रहचकम। तो इसन एक्सीलेटर रहचा, तो ट्रैक्टर अइय्या अरगिया, तो इतरा तले और हचड़ के चिपरा केरा एक्सीलेटर। आ ईद बरचा ट्रैक्टर तो इय्या भड़ांग के पूरा डेगचर एकदम होरमर अत्रा इतरा खतरकम ट्रैक्टर काला लगी भुटु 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 नन्ते। अरे तो भागते फिर बोंगते केरस एकदम भागते जाओ, भागते जाओ। फिर केरस बोंगते बोंगते केरस एकासे अरगियस और फिर ओन्टस बंद मंजस, थोड़ा एंग्है तो कोहाँ रहचस आस। तो बचे आज भाई, तुम लोग कहाँ कर, कहाँ हो जाता, कोई ठिकाना नहीं। है मला? तो एम असन भी बछरकन, दूसरा ट्रैक्टर की किया चकन खतरा बेटा पारे लगले थे। है मला? तो अन्ने खतरकम केरकचकम, बाप रे बाप, बाप, छोटे बेड़ा की मजा। लेकिन बढ़िया बात ईद रई कि ने हूँ बल्ला अख़ा लगियर, एन्देर कहे कि होरमा ख़ोख़र चइल केरका रआ लगियर हनी बजार, और एम सरा केरा एम इतरा हद्दे हद्दे में एकदम सात-आठ झना होरमर लदरार के पूरा मजा एकदम होई नन्ते नन्ते पूरा किर्रा लक्कम अइय्या। है मला, हला नन्ते। ले आगे एरा इसन। जिया ती घोखदन कुँड़ुख़ारिन सुधरारओर ढिबा गही महबन अख़ोर। आर ई टूड़ुस बअदस कि जिया ती घोखदन एन कुँड़ुख़ारिन सुधरारओर और ढिबा गही महबन अख़ोर। सौंसे राजी नम्है दिम राजी एकासे बछरओ ओन्द रुपया। और एकासे बछरओ ओन्द रुपया। इकला अख़ोर ढिबा गही महबन। और नम्है कुँड़ुख़र इकला अख़ोर ढिबा गही महबन। तो नीम अक्कर केरकर ढिबा गही महबन। जिंदगी नू अगर कोहाँ आल बन्ना रई, तो हमेशा चाहे जेतनो रुपया नीन कमरालदय, अइते कुना कुछ रुपया, कुछ पैसा निंगा गे अकाउंट नू डलआ कुइना रई, है मला? नीन 5000 कमारा लगदय, 5000 कमारा लगदय, तो 5000 ते भी नीन 1000 उइयन भाई, निंगन बग्गे मा उइया बआ लगदन। कै बग्गे उइया? 1000 उइया, 4000 नीन यूज नना और 1000 बछवा, तो 1000 नू भी बहुत पैसा बछरो। हैं? समझा? तो 1000 नू भी, अरे तो 5000 कमारा लगदय तो 1000 उइया, 4000 बछरो का मा बछरो नहीं होता। 4000न यूज नना, कहने का मतलब ईद रई। तो बग्गे, बग्गे मतलब नीन यूज नना और कमे बछायक उइया, मगर उइया। क्योंकि जेब नू पैसा रहचका के बाद बहुत हीरो हीरो लगी। लगी कि मा लगी? हैं? लगी कि मा लगी? तो नीम प्रयास ननके कि जिंदगी में बड़ा हो जाएंगे तो फिर उसके बाद मेरा अकाउंट में हमेशा 2-3 लाख रुपया पैसा रहना चाहिए। है कि मला? अक्कुन नम्है कुँड़ुख़र गुसन 2-3 लाख रुपया पैसा रओ मला, तो नम्है कुँड़ुख़र एन्नेम रईस बनोर कालो। बनोर कि मा बनोर? और तो और गड़बड़ी इसन भी मनी नम्है कुँड़ुख़र गने, जब एड़पा भी कमनर मला, तो एड़पा भी कमनर तो एन्दरा रई, आस गुसन 2 लाख, 2 लाख हनी पैसा रई खाली एड़पा कमआ गे, तो आस पता रई का लाख गे एड़पा कमओस, 10 से 20 लाख गे एड़पा कमओस। मतलब ढला उला एड़पा एकदम ननर की कमओस, और फिर एड़पा कमचका ख़ोख़ा, अइय्या हेर खुटोस, अइय्या अड्डो हनी खुटोस, अइय्या किसी पोसोस, ईद हूँ गड़बड़ रई नम्है कुँड़ुख़र गही, है कि मला? अरे, ओन्टा तो करकट एड़पा भी कमअर की नीन बढ़िया से रआ सकदय, और अगर निंग्है जेब नू 2 लाख रुपया पैसा रई और आद एका उल्लम और काम चो, तो का एन्दरा दिक्कत रई, है कि मला? तो नम्है कुँड़ुख़र मइय्याँ बस एके गो गड़बड़ रई कि अबड़र पैसा जमा मल नन्नर। एका उल्ला जमा नन्ना स्टार्ट ननो चोर मला, और 2 लाख, 3 लाख जेब नू रओ मला, आला कुँड़ुख़र नम्है एकदम पूरा मजबूत मनोर कालोर। अकर, एन्दर मनोर कालोर? मजबूत मनोर कालोर। और इसन निम्है ई ढिबा गही महबा कत्था मुंजरा। है ना? चले निम्है क्वेश्चन इसन एरा। नेक्स्ट नाम पढ़ोत डिंडा परिया। है कि मला? अक्कुन निम्है डिंडा परिया रई कि मा रई? हैं? तो नेक्स्ट पढ़ोत डिंडा परिया। चले गुचा निम्है क्वेश्चन एकासे रई, निम्है इसन एरा। कुँड़ुख़न गुसन हुरमी रई बअर कत्थडंडी टूड़ू एन्देर बआ बिद्दी। तेंगा, कुँड़ुख़र गुसन हुरमी रई बअर की कत्थडंडी टूड़ू एन्देर बआ बिद्दी। तो एन्देर बआ बिद्दी, कुँड़ुख़र गुसन हुरमी रई कहने का मतलब रई, कुँड़ुख़र गुसन खल उखड़ी, है मला, और फिर जंगल नू जितना जरूरत की चीज हुरमी रई, कुँड़ुख़र गुसन एसकन भी काना की जरूरत मल्ला। हाँ, मेडिसिन गुट्ठी हुरमी रई, जंगल नू जड़ी बूटी हुरमी रई कुँड़ुख़र गुसन, है मा? तो अदिन निमा गे टूड़ना रई। अगर इसन इकला अख़ोर डिबा गही महबन बअना पैत नू कत्थन तिखड़ा। कहने का मतलब रई कि इकला अख़ोर डिबा गही महबन, इदी गही महत्वन, नमा गे डिबा जे भी कमारदत, अदिन कुछ रई, अदिन उइना चाहिए बचाए बचाए के, है कि मला? मकले कोई फायदा मल्ला कमारका। आगे एरा, खोजा बलना ढिबा गही महबन एन्देर कत्थन बाचका रई। और खोजा बलना ढिबा कत्थन मने मा बछवानर, ई कत्थन बाचका रई मा। फिर आगे एरा, जिया नू घोखदन कुँड़ुख़र गे एन एकअम उल्ला गा सुधरारोर, ढिबन धरअर बाचका गही मूली कत्थन तेंगा। तो इसन बअदस कि जिया नू घोखदन कुँड़ुख़र एकअम उल्ला गा सुधरारोर। कहने मतलब टूड़ुस बआ बेद्दस का कि एकअम उल्ला नम्है कुँड़ुख़र सुधरारोर और तम्है जे कमानर अइती कुना कुछ पैसा बचाए के उइयोर और भट्ठी एड़पा मल कालोर। एन्ने। सौंसे राजी नम्है दिम राजी एकासे बछरो अरजाचका ढिबा गही गुद्दा कत्थन तिखड़ा। तो इसन बाचकर कि सौंसे राजी नम्है दिम राजी और एकासे बछरो अरजाचका ढिबा। नम्है ढिबा एकासे बछरो अरजाचका ढिबा। नाम अंदाजी मल अदी गही उपयोग नना हेलरोत और अंदाजी उपयोग मा ननर की और एकासे बछरो झरार की मल ओंडका ती, है कि मला? तेन तेंगा चलदर, 10,000 रुपया अगर महीना नू कमारदर मला, तो आजकल की जमाना नू मस्त जिंदगी उज्जा सकदर। समझ नू बरचा? अरे 10,000 हम मंथली सैलरी कमाते हैं, तो हमको थार गाड़ी खरीदना जरूरी है का? जरूरी है का? 10,000 कमाएगा और थार गाड़ी खरीदने खोजेगा, भाई लटक जाएगा इसी, है कि नहीं? तो सिचुएशन के हिसाब से, है कि नहीं? 1 लाख कमाता है मंथली, तो खरीदो थार गाड़ी, कोई दिक्कत नहीं है। और 10,000 कमाता है, कैसो जुगा जुगा के थार गाड़ी खरीदेगा, फिर तो उनसे यहाँ से खाली बोंगे जाएगा और 1 लीटर खत्म हो जाएगा, तब है गड़बड़ हो जाएगा कि नहीं? है तो अन्य बात रई, झूठ मूठ के दिखावे के चक्कर में मत पड़ जाओ और झूठ मूठ के मत अपने आप को बर्बाद कर दो, है कि नहीं? तो अन्य आजकल पता रई, एन गाड़ी भी हेंदनर मला, अबड़ारिन एन बअदन कि गाड़ी झूठ मूठ के खरीदता है। अगर तुम गाड़ी का डेली डेली यूज करता है, तबे गाड़ी खरीदो, नहीं तो मत खरीदो। कहने का मतलब एन्दरा रई, केरा, आलर एन्दर ननर, एक दो बार खाली गाड़ी बुकिंग चाड़त रई, नाम गाड़ी खाली कब कब बुक नन्दत, कब कब ननोत अदिन एरा, जिंदगी नू जैसे एन्नेम कब कब गाड़ी बुक ननो। कहने का मतलब रई कि जब एंग्है बेंजा मनो तो एक बार मंजा, एक बार बुक ननो ना बाकी, और उसके बाद बेंजा मंजा तो कभी खई गरगने कुद्दा कालोन तो दो बार मंजा, फिर एन कुद्दा केरकन, माने 10 बार कुद्दा केरकन, है मला? तो 10 बार बुक नंजकन, ये तो जिंदगी भर नू टोटल एन गाड़ी कै बार बुक ननोन? 30 बार बुक ननोन। कै बार बुक ननोन? 30 बार। अगर एन 30 बार गाड़ी बुक नन्दन, तो 30 बार गाड़ी बुक ननोन, तो एक बार गाड़ी गोला फानी बानर की 1000 गाड़ी भाड़ा और 1000 ड्राइवर का खर्चा, माने टोटल 2000 नू एन्दर मनो कालो, गाड़ी बुक मनो कालो। 2000 रुपया मने एन 3000 बअदन, 1000 अथी पेट्रोल का भाड़ा, है मला? 3000, एन 3000 लेवदन, तो 3000 गुने 30 नना चा, तो 90,000। माने जिंदगी में हम 90,000 का गाड़ी बुक करेंगे। क्या करेंगे? 90,000 का गाड़ी बुक करेंगे। अरे तो 90,000 ही ना लगेगा, तो झूठ मूठ के हमको 10 लाख की गाड़ी खरीदने का क्या जरूरत है? माने 10,000 बच गया कि नहीं? माने 10 लाख बच गया कि नहीं? जब 90,000 ही मेरा खत्म होगा, तो झूठों का हम गाड़ी खरीदेंगे, फिर उसके लिए ड्राइवर चाहिए, फिर उसको मेंटेनेंस करने के लिए चाहिए, फिर उसका टायर फट गया तो चाहिए, फिर चाहिए ही चाहिए, पैसे चाहिए कि नहीं चाहिए? और बढ़िया आराम से बस खाली 3000 की गाड़ी बुक करो, उसमें तेरा ड्राइवर उलीवर सब आ जाएगा, गाड़ी उड़ी सब धोवल रहेगा, चकाचक बैठ के जाओ और फिर खाली आओ। कोई टेंशन रहेगा का? है क्या कोई टेंशन रहेगा का? तो 30 बार आएगा, तीसों बार खाली फोन करना रहेगा, एक फोन, चलो हमको गाड़ी चाहिए, बुकिंग में रांची जाना है, चकाचक ड्राइवर आया, आराम से गाड़ी धो के आया कि रांची जा रहे घूमने, बढ़िया से सेफ्टी से ले गया, सेफ्टी से ले आया। कोई टेंशन है का? नहीं। बस खाली पाँचे बार हमको खाली घूमने जाना था और हम गाड़ी खरीद लिए खाली 10 लाख के डामाडोर, है कि नहीं? फिर उसमें ड्राइवर भी चाहिए और उसको अति ठीक भी करने के लिए चाहिए, तो उसी में मेरा पैसा बचेगा? नहीं ना बचेगा। तो ये सब चीजन अख़ना रई। अगर डेली डेली गाड़ी का यूज करता है तो गाड़ी खरीदो, नहीं करता है तो मत खरीदो। डेली डेली हम मोटरसाइकिल का यूज करते हैं, खरीद लिए मोटरसाइकिल, डेली जाते आते हैं कि नहीं? है? अब झूठ, है? झूठ मूठ के आदमी मल्ला नन्ना, हाँ? थोड़ा थोड़ा दिमाग खुल रहा है कि नहीं में? है? अरे, मोटरसाइकिल में यूज मनी कभी? अरे एरा, तो निंग्है काने में तो मोटरसाइकिल मत खरीदो। साइकिल में जाओ, साइकिल में जाओ। है? अरे तो ठीक रई, जब एन सन्नी रहचकन तो एन साइकिल भी हिंद करचकन, समझ बरचा? हैं? अब थोड़ा सा, थोड़ा सा, थोड़ा स्टेटस बढ़ला रहा, हाने एन मोटरसाइकिल हिंदकन। समझ बरचा? वो भी मोटरसाइकिल, सिंपल मोटरसाइकिल है। ऐसा नहीं कि यहाँ से गए बोंगा और सारा 500 के पेट्रोल पी गया, वैसा वाला मल्ली, समझ बरचा? चले ठीक रई, इदी की क्वेश्चन आंसर कमके और इदिन एंड़ खमा टूड़के, काय खमा?